बोलो जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। Hello, hello, pass. हीरे मोती से नहीं शोभा आपकी, हाथ तो वही है जो पूजा करे भगवान की, पूजा करे भगवान की। जो राम नहीं मिला मंदिरों के फेरों में, वो राम मिल गया शबरी के झूठे बेरों में, शबरी के झूठे बेरों में। एक राम दशरथ का बेटा, एक राम घट घट में लेटा, वाह, वाह, वाह। एक राम का अलख पसारा, आहा। एक राम जगत से न्यारा, वो राम कौन सो, वो राम? देखो मित्रों, मार बेटी जो माता भगिनी हो, अब परम श्रद्धेय वसंत महाराज, हाँ, बड़े जोशपूर्ण कार्यक्रम किदे। मन वाटस ओनोर भाणजो भेनेरज बेटा लागस ना, आज जे दिवंगत कार्यक्रम जे पुण्यात्मार कर रहे छा, तो आचो नामदान जरूर चरणेर में श्रद्धा सुमन चढ़ाताणी, हाँ। जरूर तो वैतरणी नंदी राधेती, लोई राधेती भरी छ, वो पार करणो लागे छ। वस नंदी पार करे सरीक ये पुण्यात्मा का होतो जनाच पार वेगे। वाह। कारण मित्रों, हम दिटे कोनी स्वर्ग नरक कत जगो। हाव। मन वाटे स्वर्ग नरक आतच छ। आतच छ। स्वर्ग नरक कती छेनी भडा। वाह। आतच वेवाळो न्याय निवाडा। हा। कना फर जाय तोन कळ कोनी रडा। हाव। कना फरता पर कळ कोनी तोन रणगाडा, लोई मासेरो कना पड जाय सडा। हाव। जना लोक केन लग जाय, जन माणसेर माई बणगो तो खाटो, घणे लोकुर भेतो रस्तारो काटो। हाव। स्वतःरो कीदो हित, कीदो दुसरेरो घाटो। गरीबेरी बापड़ी लगाडो गो बट्टो। वाह, वाह। करताने भेट्टा आधी उमरेम छोटो। हा। जते तोणी तमार हाजरी पूर्ण वेनी, कर्म हीच तमारो बँक बॅलन्स। आणि कर्म ही बँक बॅलन्स जते तोणी तमने आता हाजरी देनी, आता स्वर्ग छ, आताच नरक छ, आताच नरक। स्वर्ग नरक कती छेनी। छेनी। ही जिंदगी। हा बा। तीन पोर, तीन आंगोळी, तीन पिसारो खेळ छ। हा बा। वसंत महाराज बडे सिद्धांत केरो तो, पण म सरळ सरळ आणि सोपा भाषाम तमेन पूछू। ई माणसारो जलम तीन पोर, तीन आंगोळी, तीन पिसारो खेळ छ। तीन पोर कतो काई छ, जना परबाती छोरा जलम लच ऊ परबातीरो पोर छ। मोट्यार वच जना दोपेरेरो पोर छ। बुडो हेन जीवन छोड दच ऊ आंगणेर माई ऊ सांजेरो पोर छ। ये तीनच पोर छ। वाह, वाह। तीन पोरे नंतर तीन आंगोळी। आवा। छोरा जलम लच जना। हा, हा। याडी बरोबर आंगोळी घालावडी डावी साणी रेच। वा, वा। ऊ बाळपणेन आंगोळी छ। हा। कन्या जाने को मोटियार। वा रे। आंगोळी डावे साण लोकू माई वच। हा, हा। ऊ दोपेरेन आंगोळी छ। वा, वा। अन सांज जना जीवनेर पोरेन माई मनक्या मर जावच। हा रे। ऊ आंगोळी आंगणे मत छ। हा, भगवान। ऊ शेवटेर आंगोळी छ, ये तीन आंगोळी छ। हा, वा। तीन पिसा कतो काई छ? काई छ? जे दाड़ छोरा जलमेन आये, उंदाड़ वो याडी होरे में गाड़े 1 रुपया ऊच। हा। जे दाड़ छोरान वेतुर केन बाहर काढे, उंदाड़ हेले रुपया बांधे ऊच, दुसरो रुपया। हा वा। अन तिसरो रुपया। हा, हा। छोरार किंवा बापेर खिसेम न मळो तो दादा सारू तिसरो तांडे मेरो जना कसु कपाळी मारा को तिसरो पिसा छ। हा, हा। काम असतील छोरा तरा। वा, वा। तीन पिसा, तीन पिसा आंघोळी छ, मुट्ठी भरी राख जर जिंदगीर किंमत छ, हा, हा। वात्रा मस्ती का। वा। कारण केर छ। हा, हा। जो झुकता है उसमें जान होती है। वाह। अकड़े रहना तो मुर्दे की पहचान होती है। हा, वा। मर्दा कनाई झुकेनी, उकळो थट रच। वा रे। आबाल वसंत महाराज केरो तो, हा, वा। कि ये सुशिक्षित शिक्षण वाला लोग आई याडी बापेन पोसेनी करा हो। हा, हा। सर्टिफिकेट देन मोकळो हो, शिके साके। हा, वा नी। महाराज, मार घरेर माई 52 मनक्यारो कुटुंब छ। हा, हा। हमार वाया तो हमार याडी बाप किदेस। वाह। पण मार भाई बंदेर बेटबेटार वाया कोनी, पोतेर वाया किदे। हा, हा। आज फक्त चुलो बाजू सळगच। आणि 52 कुटुंबेरो परिवार एक जाग चालच, बाबुराव राठोड साहेबेन मालम छ। वा। तमी सर्टिफिकेट येटेरो धंदो बंद करो। हा, हा। एके मापेम सेन मापो मत। वा। कारण मग हम याडी बापेर भजन जे पर लाचा। हा, वा। अरे आदर्श मुंडेती केन चालेनी। हा। आदर्श निर्माण करणू लागायचं। हा। आदर्श निर्माण प्रयत्न हम करायचा। वा। कारण की तम संत केरावचो। हा। एखादी पर पॉइंट आउट करणू। एक कोई शिको साको नोकरी वाळो मनक्या जर याडी बापेन जर न देखतो तो सर समान सर्टिफिकेट वेटणू। हा, हा। बरोबर छे, कारण तो भारताबाई कराय कराय झालंच तमे। हा, वनी। वर सर केर छ। जना हाई गीत गाव जना। हा। आई बाई, आई बाई बी छोटे साणकानी एक पैकी बरं। हो, थाळी छोडारी भजन मला कोडा घालच वसता। हा वा। तम हम कराचो। जना वो कस। याडी ए कुणसे तांडेरो लिगाड छे। हा। बाई ए कुणसे तांडेरो लिगाड छे। बाई ए कुणसे तांडेरो लिगाड छे। ए बाई ए कुणसे तांडेरो लिगाड छे। ए बाई ए केरो ना केरो जुगाड छे। बाई ए केरो ना केरो जुगाड छे। बाई ए केरो ना केरो जुगाड छे। ए बाई ए केरो ना केरो जुगाड छे। हाई वर्ण संधी बोलावे ना, डोकरी डोकरा पर थाळी छडा कोडा घालती ती। हा वा। बाई ए कुणसे तांडेरो लिगाड छ कला। हा, हा। बाई ए केरो केरो जुगाड छ कला। केरो छ। उच्च पंचमहाभूतेरो तू छी। हा, हा। अन परमपिता परमेश्वर सारी सृष्टी बनायवाळो तू एक लिगाडी छी की डोकरी। हा वा, हा वा। हा? हा वा। कारण केच। हेट जसेंडा ऊपर पूड छे। बोला, बोला। हा। हेट जसेंडा ऊपर पूड छे। हेट जसेंडा ऊपर पूड छे। हेट जसेंडा ऊपर पूड छे। बाई ए कुणसे तांडेरो लिगाड छ। हा, हा। केरो हेट अन सेंडा ऊपर पूड छ। वा, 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 वा। केरो केरो जुगाड छ। वाते जरी व्यवहारे वाईट वाटती है नो? हा, हा। तो सिद्धांत बरोबर छ, सिद्धांत बरोबर छ। हा? हा। कपडारे ताणीन वगाडो हिंडचे। ए, बोल, बोल। कपडारे ताणीन वगाडो फरचे। कपडारे ताणीन वगाडो फरचे। ए, कपडारे ताणीन वगाडो फरचे। कपडारे ताणीन वगाडो फरच। हा, हा। ओ सारू कार्यक्रम फास्ट करू लागत। वा, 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 वा। जोडारे ताणीन काटा तडावते। आई वा। जोडारे ताणीन काटा तडावते। जोडारे ताणीन काटा तडावते। ए जोडारे ताणीन काटा तडावते। देखो, जोडारे ताणीन कांटा तडावच। हा, हा। विवेकेरो जोडा छ, विकारेरो कांटा छ, विवेक जर वापरतो तो कांटा कसे तुटतो, कांटा कसे तुटतो। मर्यादेरो कपडा जेन छेनी मनक्या कपडारे वगाडोच, वगाडोच। कारण की हा। वाते व्यवहारेम जर बदल वाटते म्हणून। वा, वा, वा। सिद्धांत खरी छ, खरी छ। भिलू सावकार। हा। हाँ? भिलू सावकार। हाँ, वो हमारे भजने पर 51 रुपया भेट दच। म सावकार, आजी सावकार परमपिता परमेश्वर करणो है, भगवत चरणी विनम्र अभिवादन की प्रार्थना करू छू। आभार महाराज केरे ते। हा। भगवत गीता। वा, वा। भगवत गीता चोरन लेगे। हा। मागन लेगे, चोरन लेगे, वो तो हमार काई सांभाळणी छेनी। वा, वा। भगवत गीता अतरा फ्रॉड पुस्तक कोई छेनी, इसे बामण बण्यारो नौटंकी खेळ छ भिया। हा, हा। तमार अज्ञान पडवणो भांडवल छ। हा भाई। अन अज्ञान पडवण भांडवल पर बामण आज भी अंगठा भादर बामण पोथी पुराण वाचतानी तमार नागबळी, वास्तुदोष, घणा दोष काढतानी छिचापर IAS, IPS, collector बणारो छ, काई छ गीतार माई? हा, हा। जो हुआ वो अच्छा हुआ। वा, वा। जो हो रहा है वो अच्छा हो रहा है। और जो होगा वो अच्छा होगा। सत्यानाश ऐसा तुम्हारो। वा, वा। जो हुआ वो अच्छा हुआ। हाँ। जो होगा वो अच्छा होगा। हाँ। और जो आगे हुआ भी अच्छा हो रहा है। वा, वा। तार छोरा भीक मांगरो तो आचो छ। हाँ। लार भी डोकरा भीक मांगरो तो आचो छ। और आंग भी भीक मांगरो तो आचो छ। अरे जे हेरो जको आचो काव, जे हेगो जको भी आचो काव, आंग भी भरण आचो काव। तमेन अब मातेर कमाई खाणो लागच, मातेर कमाई। खाणो लागच। अन मातेर कमाई बामण खारे छ। वा, वा। वास्तु दोष करतानी एक दरवाजो पाडे लगाडे छ। हा। नागबळी, नाग टिळा, सर्प दोष करतानी। हा। उत्तरे त्र्यंबकेश्वर महाराज बालाजी। वा, वा। वत चार चार मजली बामणेर घर छ। हा। अन वरून छिचापर IAS, IPS रे छ। वा, वा। अन तमेन सत्यनारायण पूजा करे लगाड रे छ। हा। मार डोकरी डोकरा चांदणी वाया किदे। वा, वा। पंपळी फाटतो वाया किदे। हा, हा। सुखी संसारेर सुरुवात चढते दाडेती किदे, डुबते दाडे सामू गे। हा, हा। 150 वर्ष, 100 वर्ष, 50 वर्ष, 70, 80 वर्ष बचे। बचे, बचे। बामणेन पूजतानी वाया कर रे छो। हा, वा। असो कुणसो हरामखोर भटक्यो तमेन? हा, हा। कि हाव जे 2 वर्षेर माई कोरोना सरको संकट छ। हा, हा। तमार छोरी छिचापर वाया हेवाळ कावा। वा, वा। आणि मोटरसायकल पर जान तमेन नवलेरी घरी दबेटन लावणू पडो, कोई बामण के काई गत छ के तरी? कोनी। मस्त पैकी ताळी काढन बेस गे। हा, वा। कतरा दाड भट लुकुर आपण कितर काळ छ। छो शास्त्र 18 पुराण चार वेद मन मालम छेनी। हा, हा। पण ऊच ब्रह्मा, ऊच विष्णु आणि वैस मत्स्य, ऊच गोरमाटी, एक शेतकरी। हा। जरा एक शेतकरी खेतेर माय बी पेरच तो ब्रह्म छ। हा, हा। जरा एक शेतकरी शेंडा खुडन लावच तो, जना एक शेतकरी वो पिके रक्षा करच, हा, हा। विष्णू छ। वा, वा। जना वन खुडन घरे लावच तो महेश छ। हा, हा। ये हमार कनच, हमार कनच। करण करच मलाण करच मलाण। घणी घणी वातेच, घणी काही। जगत पोथी पुराण पुस्तकेर भार पडोनी, गोरमाटीर वास्तवानी छिचापर मातेम चिंगारी पेरोनी। हा, हा। गोरमाटीर मारे करी छो। हा, हा। करण म कूचू, अबे तो ये गोरमाटी समाजेर सत्यानाश जतरा गावण्या किदे, हा। जतरा कोईच कोनी किदे, कोईच कोनी। किदे। प्राध्यापक भगिनी अर्चना विठ्ठल राठोड वास्तववादी पर भजन करायच्या करता वो 51 रुपया भेट देतो मार भगिनी। आणि खरोखरच आज हमार छिचापर दिशाहीन छ। हावा। हमार छिचापर शिवजयंती मनारे, हमार छिचापर गणपती मनारे, तो हम कोई का नाही। अरे तार जयंती में तो सेवालाल महाराजेर मना, हा। जयंती नायक साहेबेर मना, वा। जयंती लकीशा बंजार मना, हा। जयंती अलाउद्दीनेर मना, हावा। जयंती नागादित्येर मना, जयंती राजा भोजेर मना, हा। ही कोई गोरमाटी केन तयार छेनी। अरे एक एक रोल मॉडेल छ, यो हजार व्यथा जर एक हमारा एक, यो रोल मॉडेल कोई बराबरी कर सके नी। ये गावण्या केन तयार छेनी। हा, हा, हा। गावण्या काई कच? काई कच? मारो सालिया तर सालीदार। हा। मुंडे माईती छोरा, काने माईती छोरा, जांगे माईती छोरा। वा, वा। शांतीला पतिव्रता। हा। हमार सामकी माता पतिव्रता केन कोई तयार छेनी रे। कोनी रेती काई? सीतान रावण लेगो। अरे। तोई लोक अपवादेर माई फसगो। हा। अरे मनक्यारो जलम वच, देवेर जलम वेनी, देव सूक्ष्म छ, हा, हा। अविनाशी छ, चिरंतर छ, करण कचावून घटे घटे वास करच दिकाई नी। हा। पण देवेर जलम घाल दिने और नाके पटे माई छिचापर तयार किदे। वा, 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 वा। एक मेलाणी बाई 5 किलो मेले शिवाय छोरा तयार वेनी। हा। अरे हमार धर्मयाडी मेलेर गोळी खातानी गर्भे माईती छोरा जलम दिनी ही वात खर छ। हा, हा। पण मेलेर पुतळा पर जर पहिला नाम तर ओम नमः शिवाय गणपती। हा, हा। सत्यानाश राव गणपतीरो, हमार समाजेन काही कामेर काढो कोनी। वा, वा। कारण के सांग वास्तववादी पर जायचं, वास्तववादी पर। जायचं। तारे छाटियान रंगेवाळो कुण रंगीला। तारे लोवाडीन रंगेवाळो कुण रंगीला। तारे छाटियान रंगेवाळो कुण रंगीला। तारे लोवाडीन रंगेवाळो कुण रंगीला। कुण हुसेती बंधाया रे तारा। कपडान रंगेवाळो कुण रंगीला, तारी गोदडीन रंगेवाळो कुण रंगीला। वा, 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 वा। कुण हुसेती बंधायचा रे तारो बंगला। बोला। जे 72 कोटी नाडीचं पंचभूतेर वास, षडविकारचं काम क्रोध मद अहंकारचं, सद्बुद्धी सद्विचार। हा, हा। आणि मोह मायारो पसारो लादन हिंडरेच। वा, वा। मनक्या तयार करच, ब्रह्मदेव कोई, मग विष्णू कोई, महेश कोई तयार करे भिया। हा, वने। तम विचारेर प्रतीक छो, तम कर्मेर प्रतीक छो, हा, हा। तम सोचेर प्रतीक छो। मनक्या स्वतःर विचारेर परिणाम छ, आणि ऊज भोगेवाळो, ऊज भोगे। वाळो छ। तारा याडी बाप कोण छ रे बाला। वा भाई वा, भाई वा। तारे भाई बेना कोण छ रे बोला। जेरो काम चोकस करणू भिया। हावा। एक कैकाडी गद्दा पाळमलो। वा वा। आणि ऊज कैकाडी कुत्रा बी पाळमलो। हावा नी। कैकाडी आज प्रबोधने पर भजन करायची। हा। आणि डोकरीर कार्यक्रम पर लोकांचा मुकाबला करायची। हा, हा। तो आणि पुन्हा जतरी बिचारी डोकरी जीवत होती, जना अशी गाळी केली तिने, कोणी सांभळी कोणी, वतरा गाळी खराय तर मार मुंडे ती उठांडे। खराय, खराय। आणि आता दोई भाई प्रबोधन करायचं होतं। आणि समाजाने सर्टिफिकेट द्यायचं। तारा चादरेन रंगेवाळो कुत्रा। हा तो सन्माननीय कालिदास महाराज, ये मंदिर के पुजारी, खरोच काळेर गरज छ करी गदाने हा वलटी सलटी, हा काई विद्वान छा काई भिया, हमारो ठिकाणो काई छ, कना काई बोल्यावर नेम छेनी। ये जिभे पर कतराई शब्द लडखडाते हिंडच, घसरन कती पडजाच भिया, तो खोळे तम लोचो, तम सावळ रेचो। आछो आछो रकाडो भसकानीच बळजो को वडाडन फेक दो। म एक पेशंट बनके तमार सेवा करे सारू आता आये छूं, तमार प्रेमेर खातिर लोह चुंबकने खिंचाये छूं। वलटी सलटी शब्देर माई तमार शब्द सुमनेरी तमार चरणे अर्पित करतानी आछो आछो चढारो छूं, भला भला वरा नाको आणि थोडे थोडे कार्यक्रम करो छूं। शेवटी 15 मिनिट कार्यक्रम आपण समाप्त करायचा। आता कालिदास 101 रुपया द्यायचं। हा, बाबारी सा। आणि ये स्टँडर्ड माई इंजिनियर साहेब कार्यक्रम केले, पण कार्यक्रम छेनी। वरे नंतर ई आपणो सेकंडच कार्यक्रम छ, तमार विनंती खातिर माया छा। कारण के छ? हा, हा। ई बंगला छ। वा, वा। जना ई कच्ची मुठीर घुडिया छ, कारण के त्याने कार्यक्रम करता मस्त बोले म्हणजे सासीच कच्ची मुठीर घुडिया छ काही। काई ले जावळा छाय जीवनेर माई। वा, वा। एक मुट्ठी राख ही जिंदगी कमाई छ। हा, वा। कितना कमाना चाहता है रे धन हीरा मोती? हाँ, हाँ। जिस कफन में तू लिपट के जाएगा, उस कफन को कभी जेब नहीं होती, जेब नहीं होती। कारण के छ, हाँ। मोहब्बत बेवफा है। हाँ, हाँ। एक दिन ठुकराएगी। वाह। तांडरी बेवफा छ रे। छ, छ। एक दिन तो ठोकर मारेवाळा छ। हाँ। म्हणून हिंदीत कच, हाँ। मोहब्बत बेवफा है, हाँ। एक दिन ठुकराएगी। मौत महबूबा है, एक दिन गले लगाएगी, एक दिन गले लगाएगी। तार खर तांडरी तार सोबत संसार करी जो काव। आहा। तार खर तांडरी मरण छ। वाह। तोन एक दाड गळो लगाडच रे। हा। तोन छोडेज नी, सोबत ले जाव, सोबत ले जाव। कारण, हा, आज भगिनी बेटी छ। वा, वा, वा। ही भगिनी, हा, आज देशेरो इतिहास घडारी जोग छ। वा, वा। हमार छोरी IAS, IFS, collector very छ। हा। आज देशेरो अनेक क्षेत्रे माई, अनेक technical college, engineering college, अनेक IAS, IFS परीक्षा माई छोरी जारी छ। हा। कारण आज वोच भरभरून दाद देरी छ, बारी प्राध्यापक बाई भगिनी आपण सन्मान केली। हा। कारण केर छ, छोरी, छोरा कतरा कुळेरो दिवो छ, काईच मालम छेनी। वा, वा, वा। ऊ बगतच कच। हा। पण छोरी मात्र दी घरेरो चिराग छ भिया। हा। ऊ तमार वंशेन कने वलाय देनी वलाय। ए दिया। मत मार रे घरा दे छोरी। ए तो बाबा। करो, एक कैकाडी गद्दान बी पाळणो, कुतरान बी पाळणो। हा, हा। गद्दा गद्दारो काम करे, कुतरा कुतरारो काम करे, बार कुतरा रिसागो कैकाडीती। वा, वा। अन कैकाडी घर चोर आवगे। हा। कैकाडी घर चोर आवगे महाराज। आणि जसो काही चोर आवगे, कुतरा भसेन तयार छेनी। वा, वा, वा। गद्दा खुनारो। हा। और चोर गेट तोड़ रे छेनी, भस दशे को। हा, दाणी शिळी बाटी खारोच कलागो। जनाती आये तू जनाती खारोच कलागो। बुडो वेगोच, मार दात हालगे कलागो, म भसेवाळ काव, भली कानी चोर चोरी करगाव। देख कलागो। अरे मत रे, मालकेन शिळी बाटी कानी खातो इस, पण इमानदारीती तो काही जरा करल कलागो। हा, हा। गद्दा कच कुतरा, कुतरा कच मानेन तयार छेनी, चोर आवगे, गेट तोडना के माई आवगे। वा, वा, वा। आणि गद्दा केलागो, कुतरा। हा। देख रे, इमानदार प्राणीन बट्टो मत लगाड, भसनी केलागो तू ते। वा, वा, वा। कोनी, कोनी केलागो, भसे जवाळो काव। गद्दा केलागो, म काही बी करूच केलागो। हा। चोर तो मालकेर घर फोडच केलागो। हा वा। जसो काही गद्दा अरडायो। हा रे। अब गद्दा कुतरान कसे अरडायचे? हा। वो केलागो, हाक चिक, हा, हा, हाक चिक, हा, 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 हा। मालकेर नींद तुडगी। वा, वा। मालकेर सोबत पडी ते आज कटेर लकडी। हा, हा। हेट आयो फेर आसो गदान मारो। वा, वा। तीन चार मारते के मत गदा लंबो पडगो। हा, हा। आणि मालक जान सोगो। सोगो। जना कुतरा गदान खुनारोच। दिटो काई कला। तार हरता उतरगी गे। जेरो काम जेर जोगस करणो भडा। कारण गजू, जेरो काम जेर जोगस करणो लागच। वा, वा। आणि केरी बी काम कोई कोई जर किदे तो कटेरी लकडीच पडच, लकडीच। पडच। भलामा याचेवाळी राजकुमार म्हणतो तो भलामा याचेवाळी गण कने जाई। हा, हा। एक भलामा याचेवाळी पर एक राजकुमारेरो मन डगरगो। वा, वा। राजारो राजकुमार भलामा याचेवाळी पर मन तो केपरी जावच नी। हा, हा। अब कोई कोई कच कती बी जावच कलागो मन। वा, वा। मन गया तो जाने दे रे, मत जाने दे शरीर। हा, हा। ना खेचे कमान तो कहाँ लगेगा तीर। मन जावच जायच। वा, वा। आपला शरीर मत मेल कलागो। हा, हा, हा। एरो मन डगरगो केरे ऊपर? वा। भलामा याचेवाळी कोरी पर। वा। अन वाया करली तो होती। हा वा। अब भलामा याचेवाळ कोनी भाव? हा वा नी। अब कोई वावच नी। ई बयो तुला बुरगुंडा हो दिले गे। हे मयो तुला बुरगुंडा। वा, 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 वा। करता काही भानगड तो। हा। भैया तुला वा, वा। बुरगुंडा होईल गे। हा। वो आई भलामा याचेवाळ वन करली ती। बुजडी मान मिल जो राजकुमार, राजा घर डगरगी। अब राजकुमार, एक राजकुमार सोबत वरी भेने र, वरी साळी, वर बाकी वो, बाकी समाज र, करबली र, असी वसी र, अन के लगी, राजकुमार अस्तुरीच कलागो, तू नाम तो लेनी कलागो तू। हा, हा। अब नाम लेन लगाड़च नी। हा। अब नाम लेरो बी भुलागो छ। हा। अब एक नाम लेलो तो बंटी, वा, वा। शंटी, हा। चिंटी। वा, वा। अरे काय नाम छ रे बडा? काय? गुगले पर धुंडरे चा, गुगले पर। वा रे वा, वा। आवडी मोठ तांडरी जाड छ स्वीटी केन हाकाराचा, स्वीटी ती पेलो काय आंधळी खाल्लो, आवडी सा सोडे स्वीटी। हा, हा। स्वीटी, चिंटी। वा, वा। अशा प्रकार वो नाम लिदी बे। हा। भलामा याचेवाळ कोरी काय नाम लेवाळ छ। हा। अगरच करी छ कलागो तम। वा, वा। लुचूच कलागो। हा। पांढऱ्या पांढऱ्या दुधावर मऊ मऊ साय। वा, वा। राजकुमारचं नाव घेते भाकर वाडग माय घेऊ। वा, वा, वा। जाते परत जावा शेवटी। फरन फरन किती की? होतच की। आर केरो काम केरी कोई भी कर ले रे सर, काही जमच काही। जमेनी। भाकर वाडग माय। हा। जना के दिनो तो राजकुमारी, पण राजकुमारी पण एक राजा राणी पण लाये तो ना, पण भलामा याचेवाळ निकळी कलागो तू। हा बरे। बाटी मांगेर सुरम केरीच काही कलागो तू। हा। भाकर वाडग माय के। वा, वा, वा। अरे भिया, हा। कारण केरच बदल निसर्गेरो नेम छ, बदल निसर्गेरो। छोरा बडा एके कुळेमा। छोरी करे निघालेरो धन। चल कोणी तारे आंगणे। छोरा बडा एक कुळेन। वा, वा। छोरी छ रे दी घरेरो धन। आहा। छोरी छ रे दी घरेरो। हा, वा। धन। चिराग। तारो घरेरो तुरा, तारो छोरा करलीदो वाया, जोरूरो गुलाम बण जावच। वा, वा। छोरीरो जीव याडी बापे सारू तडावच। हा, हा। मायर वेन जावाळेन एक बात बुद्धि बतावच, आंखीम आंसू लाती याडी बापेर खबर पुछावच। वा, वा, वा। दार भरे छिजा परेन चुलो कोई सळगायनी, एक छोरी घरे तो पामण बाटी खाये शिवा जायनी। हा। जेरे सारू किदे कमाई वो नाती पोत बेटा बोडीन जरा बी शरम आयनी। वा। जमी सरण पडो जे डोकरा मुंडे पर माकी कोई वळायनी। हा। छोरी ठावलो मोडे शिवा बोले मर्दान बी शोभा आयनी, मर्दान बी शोभा आयनी। अन वो छोरी आज छिजा परेन इटो खातानी मोठ वेरी छ, याडी बापेर सेवा करीच भिया। ई वास्तववादी छ, ई आजेरो जीवन चित्र छ, जीवन चित्र। कारण केर छ। हा। चल खोडी तारे आंगणे। याडी बापेरी पूछे खबरा। माता तारू आधार धारा। बांध ताणी देवेली सीधो। धरती पर याडी बापेर काळजी करेवाळ एक जीव छ, ऊ छ छोरी भिया। वा, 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 वा। तम देखो छो। हा, हा। आज दार भरे छिजा पर घरेम रेन कोई चुलो सळगायनी। वा, वा, वा। एक छोरी घरेम रे तो पामण कतरा याव बाटी खाये शिवाय जायनी। जायनी, जायनी। एक छोरा चहा दूध छे के तो छोरा चहा जरा दूध ल्या रे शेजाऱ्या कधी तो फुलपाखर वचकाळा जावा, वचकाळा। का? मारी याडी दूध मंगाई छे। इज्जतेर खिलवाड करे छोरान जमच, छोरीन जमेनी। छोरी काई करेच? हा। परकरे माई फुलपाखर गोकच, भाई टेडी, टेडी, टेडी जाता दूध मंगान याडी कना देना काई नी। कारण का? याडी बापेर इज्जत ढाकेरो काम फक्त छोरी करेच भिया। वा, वा, वा। वो छोरी आज हमार घरेर माई निंदान पात्र छ। जेर मायरो भलागो छ। हा, हा। खरंच आज छोरी कच। हा। मार छातू मायरो छ। मायरो छ तो खुशीती जायरो छ। हा। आणि खरोखर आज याडी बाप छेनी तो खरोखर भाई भोजाईरो छ, भाई भोजाईरो। कारण केर छ। हा। आज छोरा जोरूरो गुलाम छ, गुलाम। आणि ही छोरी। हा, हा। एकच कच भाई तार दौलत चाही, तार धन चाही, तार संपत्ती चाही, तार काही चाही नी। वा, वा। एकच लागत भिया। हा। पण सणवारेन मती बलाय तो चाल जाय। वा। पण याडी आंखीर माई आसू। आये। आणि मुंडेर माई आसू भरो पोळ कराई मत घालेस, कराई मत। आये। अरे, बेट बेटा बचपनेम थाळी चढाय। हा। अब बुढ़ापणेम थाळी चढारेस। हा, हा। म हाई का केरो छु? वा। बचपनेम कु थाळी चढाय? कु चढाय? याडी बाटी खाईन बेस गई, छोरा झोळीर माई टँक रेन लगो, बाटी ओतच पिगड़ी छोड़ दिनी। हा। आणि छोरा अमृत पान करी लगी, जना भी थाळी चढाय। वा, वा, वा। आज आंखीर माई आसू छ, कोळ कोळ बाटी सारू आणि सुके समाजारू याडी बाप रोवच। हा, हा। आणि आज बेटा आज भी थाळी चढारो छ। वा, वा। भजन कीर्तन करतो दुसरो काही छेनी भिया। धरती पर स्वर्ग लावाळो मनक्या छ, आणि धरती पर नरक लावाळो माणसच छ, माणसच। कारण केर छ। हा। बेटा जोरूर वेगो गुलाम, जोरूर वेगो। गुलाम। याडी बापेन किदो लीला। छोरा जोरूर वेगो गुलाम। बुडी बुडी अन माकी सदा। हमार घर माई, हमार संस्कृति माई, वा, वा। हमार समाज माई छोरी महत्व घणो छ भिया। हा, हा। एक कुमार छोरी, हा, वा। हमार घर माई चालती बोलती सरस्वती छ, देवी छ। अन वो देवीरो मान सम्मान हम जनाती करेन छोड़ दिने। हा। जना हमार घरे दरिद्रता होगी छ। वा, वा। बात ये माई कधी दुरुस्ती वेन चाय, दुरुस्ती वेन चाय। कारण तो छोरी कच नी। हा। याडी छ तो मायरो छ, भारी हुसेर। काय की आपण? हा। याडी छ तो माहेरो छ। वा, वा। घणी हुसेती जायरो छे। हा। चले गे याडी बाप। वा। घर भाई भोजाई रो छे। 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 सण तेवारेन, हा। होळी दिवाळी। वा, वा। खादी कपीदी बाई, पूछेनी भाई मन। साळो साळी भेनोई तिन्ही, एके थाळी बखारे छे। घर भाई भोजाई रो छे। घर भाई भोजाई रो छे। सासरवाडी साळी रो। हा। खिडकी माई जाळी रो। वा, वा। सणेम होळी दिवाळी रो। हा, हा। बंदुके माई गोळी रो। वा रे। आणि तांडेर माई दर्शन लेणो एखादी धुनीरो गरजेरो छे, गरजेरो। हा। कारण संगत साणी और पतिव्रता गोळीरो सोबत रेणो बी ओतराज गरजेरो, ओतराज गरजेरो। काई कच, खादी क पीदी बाई। वा, वा। लेकिन भाई पूछेनी। पूछेनी। मार याडी कीदी ती। हा। बेटा, गोडे कन बेसन खराव। वा, वा। खराव जर बात बी का बेटा, तू काई खादीच कोनी, तू काई खादीच कोनी। बेटा, तारे सासर माई, तू तार ससरेन सावजो खराई, तार माटीन सावजो खराई, तार देवरेन सावजो खराई, तार सासून सावजो खराई, तार नणदेन सावजो खराई, पण तोन काई आवडो को मनच बालच, मनच। अतरा खरातानी हातेर माई, वो धडी धडी बेटा दिनो जको, माटी दिनो जको, पामण दिनो जको, से पिसा धडी धडी दे प्रकारच। हा, हा। आणि वर हातेम घालच बेटा, ई बरकत छ, ई तार भाईर हाते घरेर बरकत छ, ई जर तू लेगी, तो तार भाईर घर दुनियाने खुले वाळो, खुले। वाळो छ। आज बांड्या तिथी भेन झालीस, बांड्या तिथी भेन। झाली छ। काई करू रे? हा, हा। गाडी मारी रो साज। वा, वा। मायरेती भेन झाली। ठाले हातेती आज। वा, वा। उदार विये तारो। हा, हा। तारी भेन गण रोरीचे। याडी बाप। घर भाई भोजाई रो छे। घर भाई भोजाई रो छे। घर भाई भोजाई रो छे। कारण केर छ, भेनेर बरकत भाईर हातेती जना मळ जना जना भाईरो घर फुलेवाळो छ। वा, वा। आणि अशा पद्धतीती भजन करतो दुसरो काहीच नाही भिया। हा। भजन करतो प्रेम। प्रेम छ। आणि प्रेम घ्यावा, प्रेम द्यावा, प्रेम हा जगाचा विसावा। आणि प्रेमच येते छ भिया। हा। पोथी पढी पढी जग मुवा, पंडित भया न कोय। हा, हा। हरी आकर प्रेम का पढे सो पंडित होय। अढाई अक्षर पियाळो मनक्या पंडित हियाळो छ। ढाई अक्षर, ऊच प्रेम, ऊच प्रेम। माटी चुन चुन महल बनाया। अरे। माटी चुन चुन महल बनाया। हा, हा। लोग कहे घर मेरा है, ना घर मेरा, ना घर तेरा। हा, हा। चिड़िया रैन बसेरा है। वा, वा, वा। कोड़ी कोड़ी माया जोड़ी, जोड़ भरेला थैला। हा। कहे कबीर, वा, वा। उड़ जाएगा पंछी अकेला। हा। जग दो दिन का मेला, जग दो दिन का मेला। अरे कोड़ी कोड़ी माया जोड़तानी थैला भरो छी, एक दाड़ तारो पंछी उड़ जाणो छ। वा, वा। आणि जग दी दाड़रो मेला छ, ई मेला। अच्छा, अच्छा, अच्छा। वरे सारू काई केर छ? हा। अरे छोरी सदा सेरावच। हा। सणे वारे पण सेरावच भाई ना। काई खरं? दिवाळी सणे पण सदा सेरावच। हा, हा, हा। हा? हा। का दिवाळी मनाव छोरी? वा, वा। काई गीत गावच दिवाळी? काई खरं? अरे लक्ष्मी पूजा सारी जगेम छ, हमार तांडेर माई बकरा कटतो, हम काळी मावस कराचा। वा, वा, वा। तरी उलट वात छे। उलट वात का वा? हा। तमार सारू सरस्वती पूजा हेणो, तमार सारू लक्ष्मी पूजा हेणो, पण जे दाड़ हमार काळी मावस उ दाड़ गोरमाडी राज राजस्थान चलो गो। जे दाड़ महाराणा सांगा सरीक लोक, महाराणा प्रताप सिंह सरीक लोक, हा। खड खातर लढाई करतानी, जयचंद राठोड सरीक लोक बदमाश करतानी, हमेन देशे हमार राज फसावाचा, घरे घरे मासे जयचंद राठोड छ, म्हणून पहिला धुंड धुंडून मारणं लागायचं। हा। आज बी शकुनी घरेम छ, आज बी रावण घरेम छ। अच्छा। आज बी दुशासन घरेम छ। हाव। घर घर दुशासन, घर घर रावण, उनको सरेआम कुचलना होगा। हाँ। चलो राम के पद चिन्हों पर इतिहास तुम्हें बदलना होगा, बदलना होगा। कारण के सामने इतिहास बदले, इतिहास बदले। एक छोरी जे दन हमारो किलो टळगो। हाँ, हाँ। अब हमार घरेर माई अंधारो पड़गो, जना हमीन दीवो करेर छ, करन छोरी के छ। हाँ, हाँ। अरे ते आंधेली दीवो करली। काय दीवो करवा? वाह। आज प्रधानमंत्री बी दीवो वाळो कर, दीवेम ताकत छ रे। हाँ। दीवो जर लगाए तो देशेम तमार दीवो लाग्याळो छ। वाह, वाह, वाह। दीवेरो रूपांतर mercury, Shanghai, Hong Kong, California कना वे तमेन कळ्याळो का, वो गोरमाटीम ताकत छ, हाँ। वातेम ताकत छ। हमार सिंदोरी पुस्तकेम छेनी, वाह, वाह। हमार मस्तकेम छ, जे डोगडोगरा, जे नाती पर डोगडोगरा कन बेसेनी, ऊ छोरा चोट्टा हेवाळो छ, ऊ छोरा विध्वंसक हेवाळो छ। आज बी हमार सीताफळ जाडी पे बेसन साकी शास्त्र सांभळेनी, हमार रीति रिवाज सांभळेनी, ही चूक छ, आणि ही कुणसी इतिहासे मळेनी, इतिहासे मळेनी। काय चोरी कच? हाँ। तोडेन गई वत, तोडेन गई वत, उजाळो छे चुंगरले माचेली। छोरी केसी ए दुधिया कचो पाणी गलो। वा। गोधन, गोधन कतो गावडीरो धन। वा, वा। आणि गावडीरो धन काई कर सकच? हा, हा। गावडीरो गोमूत्र रामदेव बाबा 250 वेचरो छ, हम 20 रुपया दूध वेचरे छा, 30 रुपया। वा, वा, वा। अरे हमार कमाई कोई खर्च भी। हा, हा। करंट केर छ, गावडीर पूछडीती नंजर काढा तो काई वेनी। हा, हा। गावडीर गोमूत्र पिले तो कॅन्सर सारखो आजार ठीक होच। वा, वा। गावडीर गोमूत्र आंकी खाले तो आंकी आईनी, हमार शार हम तो लागे तरी भी ला। वा, वा। ए छोरी केसी, दुधिया कचरो पाणी गदळो छ, हमार विचार गदळे वेगे, नायक हरामी वेगो। हा, हा। आणि प्रचुर मात्रामा समाज संस्कृती प्रफुल्ल दूरे जन्मे असे बदमाश लोक वेगे। वा, वा। छोरी केसी, दुधिया तळाव आज गदळो वेगो, गदळो। वेगो। एक सणेर ऊपर शेरावाळा, भिया तोन मेरा, याडी तोन मेरा। हा, हा। आणि देवे धर्मेन मेरा, मेरा कतो शेरावस मेरिया। मारवाडी कतो कोई कोई मारवाडी शेरा, शेरा केला आपणी। वा, वा, वा। काय केला? हा। हा? मारवाडी का को लागो? हा। तारे जे गोरे से गळेन सोनेरो लाकीटा मुंदा दू मारवाडी। तारे से गोरी से आंगळीन, हा। सोनेरी विटी बंदा कुटा दू वीरा। अशी पद्धती मारेवाडी वीरा। वीरा, वीरा। मारेवाडी वीरा कतो मारवाड वीरा छी, माळवा, मारवा। हा, हा। वीर छी। वा, वा। शेराव हमारा छोरी हमार। छोरी छ। काय करायचं? हा। दुनिया घणी हराम छ रे, आटकेन लाज सरम छ। ही दुनिया घणी हराम छ रे, आटकेन लाज सरम छ। हराम छ रे, आटकेन लाज सरम छ। ए मतलबी लोक उरी जत्रा भरारी। मुंडे माई रावण बगलेम सरी। ए, बोल, बोल। अन ठालो ठालो बोबडा गुजरा मसारे। दुनिया घणी हराम छ रे, आज के लाज शरम छ के। वा, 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 वा। मतलबी लोकुरी जत्रा भरारी। हा, हा। मुंडे माय राम आणि बगलेम छरी। वा रे वा वा। फालो फालो भोपळा खुशीम छ रे। हा। आज के लाज शरम छ। वा, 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 वा। दुनिया घणी हराम छ रे, आता के लाज शरम छ रे। दुनिया घणी हराम छ रे, आता के लाज शरम छ रे। अरे इसे मतलबेरो पसारो छ, मतलबेरो। पसारो। बाप पूछता है कितना कमाया? वाह, वाह। बीबी पूछती है कितना बचाया? हाँ, हाँ। बच्चा पूछता है क्या क्या लाया? वाह। और घर की औरत पूछती है, जन्म देने वाली माँ पूछती है, बेटा का कुछ खाया, क्या कुछ खाया? बाप कच कतरा कमायची, तांडरी कच कतरा बचायची, वाह, वाह। छोरा कच काई काई लायची। हाँ, हाँ। याडी कच बेटा, तू पेटेन काई काई खादोची, काई काई खादोची। पेटेन काळजी करेवाळ वाह, वाह। याडीच। हाँ, वाह। घरे घरे मा देव भेन आणो दुर्लभ वात छ केन भगवान। वाह। याडीन मेल दिनो। वाह, वाह। आणि याडीर जागा ले सारू भेनेन मेल दिनो, भेनेन। ये जगेर मा तमार काळजी करेवाळ these मनक्या छे धरती पर, एक छ याडी, दुसर छ भेन। हाँ, हाँ। आज वोच पराधीन छ, वोच परदेशी छ, वोच परदेशी। राज का रे भाई छ रे लबाडेरी लुटा। फुकटेरो खाताणी ने बदा मेले पेटे। अन तन राजा किसो आगे राजा। आगणी हा। राजकारणी छ रे लबाडेरी लुट। वाह, वाह। फुकटेरो खाताणी बांध मेले पेट, वदा मेले पेट। हा, हा। तमार काळजी करेवाळो कोई नेता कोई आप जन्मेन आवाळो का हो? वाह, वाह। रामराव महाराज नंतर तमेन आशीर्वादेरो महापूर देवाळो कोई महान असो सात्विक जेन हा, हा। 21 तोपेर सलामी मळी। वाह, वाह। रामराव महाराजेन मळी। वाह, वाह, वाह। हे महाराष्ट्रेर माई, हा, कुणसी पद प्रतिष्ठा नसताना सुद्धा बाळासाहेब ठाकरेन 21 तोपेर सलामी मळी। हा, हा। वोरे नंतर जर 21 तोपेर शासकीय इतमामे जर केरी अंत्येष्टी येणू, वाह। दुसरा रामराव महाराज, हीच गोरमाटी ताकद, गोरमाटी ताकद। आणि तो राजकारणी छ रे लबाडे लुटा, फुकटेर खाताणी वदा मेले पेट। दिन रात वोरो खिसो गरम छ, खिसो। गरम। राजकारणी नु। वाह। समाजकारणी नु। नो। गणगोत असे। हा, हा। आणि आप काई छ? काई छ? खरे बाई रोवा छ रे वाया वाळी बीरा। माटी वोरो सुतो वेरो सिंदळी रे खरे। काई छ? हा। असे विस्कळीत वाते, असे कटू शब्द मा केरे छ भिया। वा रे वा वा। घरे माई रोवछ रे वायावाळी बीर, माटी वोरो सुतो वोरो सिंदळी रे घर। हा, हा। पतिव्रतारो फुटो करमाचा रे। मनक्या स्वतः कारण कच? हा। हमार घरे माईतीच हमेन बाळकडो मळच। वा, वा, वा। जना संस्कारेर सिदोरी मार याडी, मार डोकरी, मार दादा, जना नवी छोरा वेतडू वेतानी भार पडच। हा वा। लाडे कोडेन खावळो जीवडा, आज संसारेन पडगो केतानी याडी धारो धार बेटा, बेटा, आज, हा, मारे गोदीम सवाळो। वा। आज मारो गोदो सोनो करन तू झारो छे। वा, वा। आणि आज तू लाडे कोडेती खावळो। वा, वा। जीवडा तारो कोडेन पडजावळो छ, संसारेन पडजावळो छ, के याडी कच बेटा। हा, हा। सीख लेन रज, सीख ले। सीख मानल, मानल, मानल रे तारे आवडी बापेरी। वा, वा। सीख मानल, मानल, मानल रे तारे आवडी बापेरी। सीख मानल, मानल, मानल तारे आवडी बापेरी। ए सीख मानल, मानल, मानल रे तारे आवडी बापेरी। मानल, मानल रे तारे आवडी बापेरी। आहो, वा, वा। मानल, मानल रे तारे आवडी बापेरी। आज मानल, मानल रे तारे आवडी बापेरी। ए आज मानल, मानल रे तारे आवडी बापेरी। सीख मान, सीख मान हे लाला। वा, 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 वा। हे पगु पडे, पगु पडे। पगु पड, पगु पड, हे हे लाडा। वा, वा। शिकमान, शिकमान, हे हे लाडा। हे लाडा। जू तार भाई बोलाई पडगे, जू जू पडगे, हे हे लाडा। जू तार याडीन बाबू पडगे, जू जू पडगे, हे हे लाडा। पगु पड, पगु पड, हे हे लाडा, जू तार भाई भोजाई पडगे, जू जू करल हे लाडा। वा, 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 वा। जू तार याडीन बाप पडगे, जू जू पडल, पगु पडेर शिकाय। वा, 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 वा। नवेर शिकाय। हा, वा। नवतो खवतो रेर शिकाय। ही संस्कारेर शिदोरी छ भिया। हा, हा। आणि जर संस्कारेर शिदोरी बागडोर कडक छनी। हा, हा। घर वाटला हेनी। वा, वा। ही शिदोरी ई शाळा मळेनी, वो हमार घरे मळच, आणि वोच हमार दादी दादा, वोच हमार याडी बाप, वोच हमार संस्कृती, वोच हमार संस्कृती। बेटा, तापर घणे उपकार छ हमार, हा। उपकार छ। हा। आंगळी पकड तोन चालडो शिकाय। पकड तोन चालडो शिकाय। आंगळी पकड तोन चालडो शिकाय। आंगळी पकड तोन चालडो शिकाय। बोबडी बोलीती तोन बोलणो शिकाय। वा भाई वा। बोबडी बोलीती तोन बोलणो शिकाय। बोबडी बोलीती तोन बोलणो शिकाय। बोबडी बोलीती तोन बोलणो शिकाय। मेहंदी दळो, मेहंदी दळा हे हे लाडा। मेहंदी दळा हे हे लाडा। सगाई घट, वाया घट, वा, वा। वायार माई लजको सीख घट। हा, हा। आणि ऊ सीख जो छोरा, वा, कनाई बरबाद वे कोनी। हा, वा। 100, 125 वर्ष जगे, वा, कोणसी बामण बण्या कन के कोनी। हा, वा। सरते लाडरे वाया किदे, हा। सगळे छान वाये आणि सुखी संसार गोरमाटी बोलो। कारण गोरमाटी हम जगेपेक्षा नाही छा, जगेपेक्षा। कारण हमार सभ्यता आणि संस्कृती महान छ, महान। आप काई शिकायचं बा वाया पर? हा। आप काई किदे लागत? काई लागत? कुरे जाऊ प्यारी, तोन म छोडन, कुरे जाऊ प्यारी, तोन म छोडन, दाढी हरद किदो तोन, कोनी जाऊ तोन छोडन, ओ, कोनी जाऊ तोन छोडन। कुरे जाऊ प्यारी, तोन म छोडन, कुरे जाऊ प्यारी, तोन म छोडन। दाढी हरद किदो तोन, कोनी जाऊ तोन छोडन। हा। हमार वाया पर रीती काय रे? कोनी वेती? तारो गोरो मुखडा। वा, वा। हा, हा। देखे सारू जीव तडपावत। वा, वा। नाजुक होटेरी। हा। कळी गुलाबेरी। वा, वा। सारी चाल दिसत मोरनी रे। कोनी जाऊ तोन। कुरे जाऊ प्यारी, तोन म छोडन। कुरे जाऊ प्यारी, तोन म छोडन। दाढी हरद करू तोन। अशी की रे? वा, वा। कसं? काही सुंदर छे तारो मुखडा। वा, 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 वा। जसो चांदारो छे टकडा। हा, हा। आचे। वा। हाई लेन दगाडो छो। हा, हा, हा। कारण के छ। वा, वा। अब खाई के पान बनारस वाला। हा, हा। ये ऊपर भी गीत लेले छे। वा, वा, वा। काई सुंदर छे तारो मुखडा, वा। जसो चांदारो छे टकडा, हा। आछे पेरती जोय कपडा, वा। जनी मन वेरे छे घणा लफडा। वा, वा, वा। कपडाच काय रावा? हा। इज्जत दिल भर कपडा रेन भी फॅशनेर नामेट आज हमार आबरू वगाडछ, आबरू। वगाडे। मॅगी, लेगी आणि हॅगी हमें जिंदगी माईती उठाड नाकी, जिंदगी माईती। उठाड नाकी। डोकरी लापसी कर, कढाई कर, कडाव कर, शेवे कर, से पौष्टिक आहार मळ भिया। वा। वाटे माईती मॅगी छ। मॅगी खावळ पेट तंग व्हे जाछ। हा। पेरे सारू हॅगी छ। वा, वा। एक छेळी लरडी माईती खालडो काढे जतरा वेळ लागछ, वतरा छोरीनू हॅगी उतारे जोड लागछ। खिचडो लागछ। लात दे खिचडो लागछ। वा, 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 वा। कोणसे समाजेम छे संस्कृती? हा। हमार तो कस संस्कृती भिया। वा, वा, वा। करण केर छ। हा, हा। ही चाले देवा का मुसलमान, मुस्लिम समाज चाले देनी, मारवाडी चाले देनी। बाकी समाज वरून संस्कृतीती ढळेनी, हम का ढळरे छा, हम का? ढळरे छा। कारण हम शीख, गोर कोळी, गोर शीख, गोर शिकवाडी, गोर धर्म। हा। येर माध्यमेती समाजेम चळवळ हुडकोणो काळेर गरज छे, गरज। काल फिल्मी चाले दुसरे गीते ले सकन तर। वा, वा। ले सकाछा आपण। हा। कारण केर छ। वा। जगे उपर हा, हा। संकट भारी, घणी मोठ छ रे बीमारी, कुकर बचिया सारी। वा। ओ, कुकर बचिया सारी। वा रे वा। अरे, जीवते लोकूर मुंडो देखेन लोक तयार छे। हा। मर्दान देखेन जावाच, पण जीवते देखेन कोण देखरे कोण तयार। वा, वा। खांसी छिकेती जीव घबरारछ भिया। हा। कोणसो रोग छे ई? हा। भाई बहिणेरो प्रेम तुटगो ओर नाम कोरोना छ। याडी बेटा बापेरो प्रेम तुटगो ओर नाम कोरोना छ। वा रे। भाई बंधेरो प्रेम तुटगो ओर नाम कोरोना छ। हा, हा। न्याय कारभारी बिगडगे ओर नाम कोरोना छ। वा, वा। माणूस माणुसक्यानी प्रेमेती घडमटरगो, हा। ओर नाम कोरोना छ, ओर नाम कोरोना छ। रोग अजब धिक्कार। हा। वाळेरो वेग छ ओरो। वा रे वा। मरगो अमेरिका, मरगी इटली, उज भारतेन सतारी, कुकर बचिया सारी। वा, वा। ओ, ही कुकर बचिया सारी। वा, वा। कसो रोग छे भिया? हा। वाळेरो वेग छ बाबा। वा रे वा, वा। अब ओमिक्रॉन नवीन वेरिएंट आयो छ भिया, वो तो काई करछ को। सेवा भाया के जको से वाते खरी वाळी। रोगच डॉक्टर कळा का तम से बेमौत मरा जना, हमारा बाबा राठोड साहेब केरो तो, छादळा वाळा में, छादळा जको हसो मत। खिलडिंग छजरी भी नंबर लागेवाळो छ। वा, वा, वा। आराम आप घड छेनी। सेवा भायार विचार गव्हर्नमेंट तो तारे तारे, पण अखंड ब्रह्मांड तारेवाळा छ, वो विचार कोणसे छ? वा, वा। मुये मरदान छिपेती। हा, हा। कोनी डर लागो रे मोती। वा। आज जीवते हा। कोई छिपेनी। वा। मरणेरो डर छ भारी। वा, वा। कुकर बचिया सारी। वा रे वा। ओ, ही कुकर बचिया सारी। हा, हा। भले डोकरा। वा। ए डोकरा मुंडो देखेर छे। हा। अरे डोकरा खातो तो पीतो तो जना काई सफरचंद लेना आयो कोनी। वा, वा। डोकरा अंकी काढन देखरो छ, अरे जना दात चालते जना आयो कोनी, या मुंडो देखेन आयो छ। हा। दादा, वळखेची का? वा। तो तो घंदाळेती वळखो बेटा म। हा। डोकरा मने मने केरो छ। वा। अब से बंद वेगे जना बोले नाही छे। हा। अब मुये मरदान छिपेती, कोनी डर लागो रे होती। वा, वा। आज जीवतेन कोई छिपेनी, मरणेरो डर छ भारी। हा। कुकर बचा रे सारी। वा, वा। आज भी तमार दरवाजे पर दस्तक देना की भिया। कारण केर छ, आज भी सेवालाल बचने पर चालेल शेवटी संधी छ। पहिला कोरोना लाटे मरे कोनी कोई राठोड साहेब। दुसरा माई सडप सडप मारे गोरमाटी। वा। अब तिसरा माई नंबर छ। मान मर्यादो, माणुसकी, याडी बाप प्रेम जेवाळा जे भूलगे छेनी, वरो नंबर पहिला पेजे पर छे। हा, हा। अब वो ओमिक्रॉन वेरिएंट में बचे, वो सपड़ायवाळा छे। वा, वा। अब वोरे सारू केर छे, जरा हिम्मतेती आणि श्रद्धाती काम लो, हमार संस्कृति सभ्यता पर चालो, हमार डोकरा काई किदो विचारे पर चालो, आचारे पर चालो, ई केर छे। हा? हा। ई पूछन सेवालालेरो, आज सेवे गोरे खरो, हा। धस जाए को रे जाए को रे, आए देशे पर सत्ता तमारी, ई कुकर बचिया सारी, ओ, कुकर बचिया सारी। बचत सेवालालेरो। वा, वा। कारण केर छे। हा, वा। देशे पर संकट छ भावरिया। गाम शहर ओसा पडगे। धन पिसावाळ सेज धासगे। बेस खांदे पर बोझ दबाव। गाम शहर ओसा पडगे। धन पिसावाळ सेज धासगे। बेस खांदे पर बोझ दबाव। नोकरी केलो छिजापर महाराज। हा, हा। ये वातेम खर वात छ। वा, वा। जो नोकरी डगे जो बेटा आणि बोडी कनाई जाय कोनी। आहे। कोरोना काळे मा याडी बापेर नंबर दुसरे के दिले फोन करे ते। हा, हा। हम घरी समावळा छा, खेतेर माई शेड मारा। वा। वा, बता राखा लागो। हा। आराम करो। 10-10 वर्ष, 20-20 वर्ष तम याडी बापेर मुंडो देखेन आये कोनी। वा, वा। कोरोना में चले रे सो। हा। जरा याडी केरी छ। वा। याडी बेटान देरी संदेशा। बेटा जतची वतज रेस। बेटा तू जतची वतज रखला। मत कर हमारी बेजार। बेटा तू जतची वतज रेस कला, हम बुडी बुडिया छा, हमेन केनी बीपी छ, केनी शुगर छ कला। वा, वा। आणि कोरोना बुडी बुडिया म्हणून धुंडून माणूस आला, तू तरी कला। याडी बाप सदा छी आपण घरी नाही देते। हा, हा, हा। अरे, एक अरबपती, खरोबपती, कत मरगे, कोण मट्टी करणार, मालम छेनी भिया। छेनी, छेनी। जे समाजेर में कोरोना बाद जेन अंत्येष्टि आणि जेन मरण नसीब हुई। वा, वा। 5-50 लोक तो भी खांदो दिने। हा, हा। ही म्हणून श्रीमंती होती। वा, वा। कर्मेर गतीस भिया। हमारो कर्म हीच हमार पावती, हीच हमार संपत्ती, हीच हमार पिसा, जे हमारो पिसा छ। ये तो दुनिया स्वार्थी छ, दुनिया स्वार्थी छ। ये जगत में मोतेरो गम छेनी, तम अगर हम वो प्रत्येक घरे घरे कहानी छ। बेटा मर जाए, बाप मर जाए, मरते खमत वोनो नजर वोनो चावी पर छ, वोनो खिसे पर छ, वोनो प्रॉपर्टी पर छ। वा, वा, वा। अरे मर जाओ जनो घोर केन छ, केन। ये कार्यक्रमेर माध्यमेती समस्त समाजेन संदेश दे प्रयत्न कराचा। वा, वा, वा। बापू, खरो प्रेम हमारे दादारो वेतो करताणीनच बेटार ऊपर जीव ओवाळन फेक दिनो। हा, हा। आणि असे कतरा घर घर कहाणी छ। वा, वा, वा। संपत्तीर लढाई चालू छ, पिसार लढाई चालू छ। हा। एक धनवान के पेक्षा एक गुणवान मनक्या मर जावच। वा। जना ओर गुणेर कोई कौतुक करेनी, ओर धनेर कौतुक करेच। हा वा। आणि अशी पटी दुनिया में इसे मतलबेरो हाट भरारीच हाट। केन घोर छ तारे जायेरो, परिवारेन पिसा छ प्यारो। केन घोर छ तारे मरणेरो, परिवारेन पिसा छ प्यारो। केन घोर छ तारे जायेरो, परिवारेन पिसा छ प्यारो। आवडा को चिंगारी, जेर उमर आजी भविष्य फुलासरी कवडी मोठी होती हमार सतीश। हा। एक IPS collector हेर आऊ जेर माई गुण होते, जेन दादार आशीर्वाद, बापेर परिश्रम, हा, भाईर मेहनत। वा, वा। असे पद्धती आवडा एक घुमलतो, एक आतो कर्तृत्ववान छोरा काळेर पडदा डगरगो। घातपात छ। हा वा। काही मरण छ, काही ऍक्सिडेंट छ, ओर पर खल कनाई कोनी किदे हम। आज सतीशेर आत्मा जर केती वेणू तो एक केरी वेणू, मार धन पिसा संपत्ती ई कवडी मोल छ। वा, वा। जर मार खरोखर घातपात आणि मार मारे करी होतो शिक्षा करणो, ईज मार भाईबंद, मार तांडरी आणि मार गणगोतेर कर्तव्य छ। हा, हा। नी तो मार आत्मा भटकतीच रेवाळ छ, भटकतीच रेवाळ। असे परिवार कच, तांडरी, माटी, भीर, बेटा असे गणगोतेन पकडन परिवार कच। परिवार व्याख्या करीच। ई घर घरेर कहाणी छ, घर घरेर कहाणी छ। केन घोर छ तारे मरणेरो। केन घोर छ तारे मरणेरो। तारे नानकी सी उमरे माई। किती नोकरी आजी कमाई। वा भाई वा, भाई वा। कोनी परवा किदो रे जीवेरो। तारे जायेरो। आपण सतीश किंवा सतीशेर दादार बाबतीत कोनी केरी, घर घरेर कहाणी छ भिया। हा, हा। मनक्या मर जाच, ओर लागूर संपत्तीरो वांदो तयार वे जाच। वा, वा। कारण हमा सगळे गायकरी करू लागच। केन घोर छ तारे मरणेरो। वा, वा। परिवार पिसा छ प्यारो, पिसा छ प्यारो। केन घोर बाबू तारे जायेरो। परिवार प्यारो पिसारो रे। केन घोर छ तारे मरणेरो। परिवार प्यारो पिसारो। जेरे सारू किदो मरा मरा। ओ दुश्मन वे तेरे तारे। वाट देख येते तोरा जायेरो। जेरे सारू किदो मर मर। ओ गणगोत, याडी बाप एक माज असत। हिजेरो अंतकरण बेटा सारू धारो धार रवच। ओर आंकीर धार थमेनी, ई घरे घरेर कहाणी छ भिया। आताच कोनी? आहा। गोर गोर शेरमाई घर घर की कहाणी छ। वा, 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 वा। अरे तीन दाड़े दुपड़ हम भूल जावाचा, तेरहवी सदा हम छोड़ जावाचा। आहा। आणि हमारो वाद ओर जीवड़े रखोची। वा, वा। कारण के सतीशे सरकेरो, हा, आदेश हमार सरकेन मिळच सतीशेर नामे पर आणि सतीश समजताणी ओर विचारे हम शब्द दाचा। वा, वा। केन घोर छ रे तोरा जायेरो। केन घोर बाबू तोरा जायेरो। याडी बाप तारे भीरे माई। तारे धने सारू वेरी लढाई। काय भिया? कुणा घोर किदो तारे जीवेरो। एक समाज निर्माण, आदर्श निर्माण करो। हाव। अरे हमारे छोरा रे किंवा हमारे दादा रे किंवा हमारे जे समाजेर माई जे दिवंगत वेरे छ, ती मोठ पिसा छेनी रे। हा, हा। पिसा कवडी मोल छ, पिसा वकडी खाट छ, पिसा कचरो छ। हा, हा, हा। अन पिसा ती मोटो वकडी दुनिया कोई छेनी, सारी जळेरो जे सारी समस्या छ। वा, वा। जे युद्ध हे, महायुद्ध हे। हा, हा। हमारा महाराज मालम छ, रामायण, महाभारत, पाच गाम मांगे ते रे पांडेवाळ कवरे कनती। वा, वा, वा। पाचच गाम दो रे। सुईर आंडी पर बेस वतरी सदा हम जमी तमेन देवाळ छी। वा। ये सारू महाभारत वेगो। वेगो। अब हमार घरे घरे महाभारत चालूच छे नी। अच्छा, अच्छा। केन खोर बाबू तारे जीवे। याडी बाप कना गो तुमाई। अरे धने दारू मेरी लढाई। हा? तारो मंडप सुनो पाडो। पिसा मोटो छे तारे जीवेती। लिगार छे रे मतलबेरो। से सुखेर वेते रे साथी। से सुखेर साथी छे, दुखेर कोई छेनी। हा। जगेर माईती हम निरोप लेला समजा हमारी संपत्ती सर्व लढाई वेवाळ छे। वा, वा। कारण के वो गरीब मनक्या जे हाते खोलान पाणी पर खावच, वरवडा सावकार कोई छेनी। वो चीजा पर मेहनतीती गाडी, बंगला, मालिक हवेली, कार लिय। पण जेरो बाप भरपूर कमाजा छ, वो चीजा पर संपत्ती लढाई मारा एकदा संपेवाळ छ, ई कधी बदलेन चाहे बदलेन। से सुखेर वेते रे साथी, पिसा मोटो छ तारे जीवेती, ई लिगाड छ मतलबेरो मत। लबेरो। तारे लार वेरी सेरी मजा। तारे बाळेन मळरी सजा। घणो वालो वेतो तू दादा। माणसे सारू माणस कोई मरेनी भिया। वा, वा, वा। पण ई श्राद्ध सोहळा एक मृत्यूरो अमृत महोत्सव बणगो। हा, हा, हा। येर माई दादा आणि पोतेर एक श्राद्ध सोहळा ई कार्यक्रम ओर नामस्मरण आणि ओर गुणगान गाये सारू हमारो बंधुराज शिवाजी हरिवा चव्हाणजी हमार भावकी एवढा मोठो कार्यक्रम पोतेर आणि दादारो घडान लायो। वाद विवाद ई समाज वेते रच आणि ई चालतोच रच, ई रूढी परंपरा छ। हम नापास वेळा खाओ, पण एक हमेन दुःख वाटच की आज घरे माई धन संपत्ती छ, पिसा छ, अरे बाटी कमाय सारू दोई बी धासरे छ, एक कमाय सारू धासरो छ, बचाय सारू धासरो छ, बचाय सारू धासरो छ भिया। वा, वा। परिवार होणच कछ। हा। जे अरे हम एक जाग बेसन बाटी खावानी। वा। हम विचार देवाण घेवाण करानी। हा, हा। आणि हम कुणसे नवीन समाज निर्माण, कुणसे बेसमेंट प्रकारे छा। वा, वा। कारण की पण आज अतरीच वात केर छ। हा। तू खरोच वालो हेतो। वा, वा। तारे दादारो, तारे। दादारो। तू वालो वेतो रे दादारो। असे पद्धतीने आपण कार्यक्रम ऑप्शन जायचा। वेडी वाकडी शब्द तमार सेवा हम करे छा। मैं एक पेशंट है, जेर बाद भी तमार स्फूर्ति खातर, तमार प्रेम खातर हम कार्यक्रम जतरा हमारी बंद पड़े उतरा ही लेरे छा। हम शेवटी हम जातो जातो भगवान नामस्मरण करता आणि कार्यक्रम समाप्त करेवाळा छा। करण केर छा। बोलो, बोलो, भाया, बोलो। बोलो। जय बोलो। वा, वा, वा। नाम ले लो भायारो। हा। जय बोलो, जय। बोलो। ए नाम ले लो भायारो, जय बोलो रे। बोलो भायारो, जय बोलो रे। कारण लोकसंख्या ही भस्मासुर छ। वा, वा। अन आळा घालणू काम छ। हा, हा। करता नाही? जे हम दो हमारे दो, पर हम एक हमारे एक पण होगे। हा, वा। और अब हमारे शेजारी बकरे की माँ कब तक खैर मनाएगी? वा, वा। अब हमारे शेजारी रेगे छ गल्लो गल्ली में। हा। वो पण सुत्तर छ, कारतूस छ, हतियार छ, से हमा कन छेनी बी छेनी। वा। आणि आज हमा पर एक दाड़ हल्ला छ। जना डोकरी 12-12, 6-6 छिजा पर जणताणी, सुगी सरा करताणी, हा। कधी तुरीर खेतेर माई, कधी जार उकडते उकडते, कधी पाणी भरते भरते असे 5-5, 6-6 छिजा पर पोचताणी दुनिया घडावच, कधी IFS, IAS, collector बनावच। हा, हा। आणि आज सिके साके सदा एक छोरी एक छिजा पर जन्म देताणी कार्यक्रम समाप्त कर रहे छ। विरित माती वातु, वो डोडो लागत। आणि करताणी, हा। आधी समस्या घण मोठी वेगी, मोठ। वेगी छ। घणे छिजा पर जना डोकरी की। हा। ऑपरेशन करले पेबली बाई, डोक्या घण बळगे ता। वा, वा, वा। काळो कट बाळो कोटो बदली बाई, खंडी चार खागे ता। नानाक्या कुटुंब सुखेती खावतो। ए खंडी भरे मना जाणो काई फायदा। काय की आपण? खंडी भरे मत जाणो काई घालतो जना की। हा, हा। ऑपरेशन करले पेबली बाई। वा, वा। लाईच कस काय ते वात इंदिरा गांधी, आपण तो छिजा पर घणे वेगे कलागो। हा, हा। ऑपरेशन करे ती कमी वस कलागो। वा, वा। ऑपरेशन करले पेमेली बाई, लोक घण बळगे छ। हा। तारो कटमाळो मोटो बदली बाई, खंडी चार खागे छ। वा रे वा। नानक्या कुटुंब सुखेती खावचो। हा, हा। दार भरे मत जणो ए, काई घालो छो, काई। घालो छो। लोकसंख्या बळगी, जमीन वेगी भुकी। ए सारू जागा कमी पडे लागी। अन कामे नाही ताम सारी ते लगे। लोका घण बळगे ता। सारू काम काढू बदली बाई, खंडी चार जागे ता। नानक्या कुटुंब सुखेती खावतो। अरे भले जरा ताळे ताळे घाला। कपडा सोय छेनी, लाली रोरी छ। वा। भिकियान किशिया भुंगळे बेटे छ। हा, हा। फाटो फिटिया बाई सरमरी छ, लोक घण बळगे छ। हा। तवा काटोटी पर चोटी पडरी छ। हा बा। किसण्या भुको छ। हा? लाली बंदिया वगाड छ। चढ्या खाल्लो छ। हा। लाली वगाड छ। वा, वा, वा। असे तांडे मामा तरा करे छ ना, वो टेमेरो भजन कीदी ती। हा, हा। कतरा प्यारो। करण केर छ। करण केर छ। हा। लाली वगाड, किसण्या भुंगळो छ, किसण्या। भुंगळो छ। कामे नाही तांड सारी पेला गे, लोका बळगे। बाई खंडी चार जागे ता। नानक्या कुटुंब सुखेती खावतो। ए खंडी भरे जरा ताळे ताळे घाला। खंडी भरे जण काई घालत का लागो, आपण। वा। नानक्या कुटुंब केर छ, मग उलटो होगा, कुटुंब नानक्या रकाडन जमेनी। हा, हा, हा। अब काळेर गरज छ। वा। हम दो हमार दो कोनी। अरे किती डोकरा कलागो, एक कलागो, कारभारी पेलो बेटा नायकी करे, दुसरो कारभार करे, तिसरो खाडू चलाव, चौथो घोडो डुकाव, पाचवो देश चलाव, देशे सारू देखो काई गोरमाटी की, चरीक चरिया चंपाटो। वाह। ये देशेन पकडन हमें लोक देर छ, कारभार पकडन करेन छ, नसाब करेन देर छ, वाह। सस्या मारेन देर छ, तितर मारेन देर छ, न्याय नसाब करेन देर छ। हा, हा। हमारो बेटा कारभारी घरेन छ, नायक घरेन छ, आणि देशे सारू हमें देर छ। वाह, वाह। अतरा छिजा पर तयार किदे भिया। कारण के, हा। गोरमाटी सने में सदा ये देशेर ऊपर, ये देशेर शिदोरी के नाम समाज केरावा छा। वाह, वाह। आणि अशा पद्धतीने हम जीवन जगाचा जीवन। हा। जोग घणो अंग जागो, ये मन लागे कुठारो, उठो जागो घरो। घुंघटी सरकारो, उठो देखो, खडो आंग जारो। हा। एम लागे पुथारो। वा, वा। उठो जागो करो, घुंगडी झडकारो। हा, हा। 27% आरक्षण देवे राजकारण तो सबको काल तोड सगी देने को। वा रे वा, वा, वा। करता छा भिया। हा। हम राजकारण छेनी, हम शिक्षण छेनी, हा। हम कतरा टक्के आरक्षण छा? प्रत्येक जिल्हा मा विभाग ताणी छा, हम करता छा। एक रोटी बेटी व्यवहार करे, हम गोरमाटी। हमार भाषा एक, हमार संस्कृती एक, सदा हम प्रत्येक देशेर मा, हम राज्य मा कुण छा भिया, गोरमाटी वाली कुण छा? वा, वा। एक नेशन, एक धर्म, एक नेशन, एक जात। ये माते पर कोर्टे लढाई लढावळा पण कोई छेनी। आणि सेवाभाया राज लावळा का लागो, दिल्ली, वा। कोण लावळा, कोण? लावळो। हम का रे भिया तम वेगे रे अंधा। कान भी तमार वेगे काई रे बंद। कान भी तमार वेगे काई बंद। कान भी तमार काई वेगे रे बंद। चीन लढावेरो, पाकिस्तान धर्म कीदेरो, उठो जागो, घुंगडी झडकारो, उठो जागो, घुंगडी झडकारो। पाकिस्तान धमकी देरो छ। हा। हनु का रे भिया तम वेगे अंधा, कान भी तमार वेगे काई रे बंद, रशिया बल्लाडेरो, चीन चांदा पदारो, पाकिस्तान धमकी देरो। वा, वा, वा। आणि अमेरिका सेरो राजा केरो, हम गोरमाटी कच्चा गोरमाटी। हमेर सदरे वेळ, सदरे वेळ। कारण की ए बाई एकच मंडीचे पाल। वा, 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 वा। ए याडी एकच मंडीचे पाल। ए बाई एकच मंडीचे पाल। ए बाई एकच मंडीचे पाल। ए याडी पाल सेवाला। ए बाई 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 पाल सेवाला। जत बाई बापणी हमार सेवाभाया सेराव छ। वा, वा। हमार संस्कृती मा जे मोठे मोठे वीर छ, जे देव छ, वन सेराव छ, हम का सेरावनी? वा। ए बाई एकच मंडीचे पाल। हा। ए बाई पालन सेवालाल, ए बाई पालन जेतालाल। वा, वा। अरे सेवालाल महाराज, मोरेर जीव बचाय तुम्ही बकरा काटी कना किऊ। हा, हा। एखादी काटो घेऊ। वा, वा। देवीर नामेर करो कला होतं महाराज, जे महिषासुर मारी सेवा मन बी साथ दिनी सर। हा, वा। अरे छत्रपती शिवाजी महाराजांचा जगदंबा तलवार दिनी। हा, हा, हा। तो मारे सेवालाल जगदंबा जबान दिनी, जबान। दिनी मग कुजक वाते खरी हो। वा, वा। मग खेळू कोनी, धुजू कोनी, हाटांग पटू कोनी, लट्टा भदाऊ कोनी। हा, हा। 6 महिना खबर आंग राखे पाक करी मार अशी। ये शब्द मन धणी बना तू। वा, वा। आणि आप तो लट्टा बजान खेळ रेच नाही। वा, वा। असो खेले भिया। हा, हा। मावा गुटखा खातानी से देवळ रंगागे। वा, वा। झोपडा रंगागे। हा। असे भगत रंगे। वा रे वा। रामराव महाराज खेलो कोनी, सेवाभाया खेलो कोनी। हा। अरे, वो तो मोरेर जीव बचायो, कतो पशु हत्या करो मत। वा, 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 वा। आणि जेठालाल महाराज तो वर आगे जान कीजो। हा। ए सारखी माता, ता रामचंद्र सारू सात बकरा दामणा दितो मारती वीस। वा, वा, वा। तो भलो करी दो, रामचंद्र मरता एकलो गेलो, पण सात बकरा मा मारे देवो गावा। हा, हा। ये हमारा इतिहास है। वा, वा। अब सुबह हुई, शाम हुई, जिंदगी यही तमाम हुई। वा। अब शीशी छ। हा। हा, सारी दाड़ो देशी विदेशी शीशी म। वा, वा। साँझ मौज मजा मस्ती म। वा। आणि बारे त्यांग से सुस्ती म, सुस्ती म। समाजेर हाळ जत्रा दारू किदो भिया। वा, वा। जत्रा कोई कोनी किदो, कोई कोनी। किदो। फलू त्याम छोराचा बाप मुंडो दिटो कोनी, बाप मरण डगर को खेतरवाडी वर्गी बीमारी वेगी, कॅन्सर वेगो, अनेक बीमारी छिदा पर मर जा रे छ। वा, वा। 22 ते 25 वर्षे छोरी कवळी जर दुधेर दात पडे कोणती। हा। खास छोरी फलू त्या मेरे छोरा पोसरी सी विधीर नमस्ते भिया। वा। ई काई चालू रोज काई? चालू छ। हा। सेवालालेर नाम डोकरी तेरा टाबरा पर लछ, गीत गावछ। वा, वा। म केतो हमारो पशु हत्या विरोधेम वागेवाळो हमारो समाज छ। हा। निसर्ग पूजक छा, जगदंबान धार देणु गरजेरो छ। हा। तरी पण सेवा भाया तमेन पशु हत्या करो करन केमत भिया। वा, वा। रामनवमी दाड़ मार जत्रा भराव, लालदार देवी पूजा करो क्यों? हा। अरे तम तो रामनवमी मीठो प्रसाद कोई खारे कोनती। वा, वा। डोकरी एक दाड़ केरी मन। काई करा? तांडो पियायछ कलागो, काट नाकस कलागो। सवार छनी कलागो, रामनवमी आजच काट नाक। वा। उमरीर वर काटे। पोरा दीवीर आसपास काटे भिया, पण रामनवमी देखरे कोनती। जगेर माई से रामनवमीन जगदंबा याडी आराधना करेछ, उंदाड़ हम बकरा काटाछा, सेवा भ्या सदा ई मानसिकता कोनी र। अंगेर दाड़ जत्रा कडाव प्रसाद आणि दुसरे दाड़ जगदंबार पूजा, ये हमार संकेत र। पण आज हम हमार मातो टेकेर जागा देखील सुधार काढे कोनी। वा, वा। हमार श्रद्धा वांझ वेगी। हा, हा। दारू निशाम नीलम वेगी। वा रे वा। गत मातो टेकारे सेवा भाया, तारी सदा जागा मौज मस्ती करे ठिकाण वेगी, ठिकाण। वेगी। हम तीर्थ क्षेत्र सुधार काढे कोनी। हा। हम हमार देव धर्म सुधार काढे कोनी। वा, वा। हमार रोल मॉडल हम नाम भूल गए। हा। हम कोता छा, काई फिरे छा, केवला लागरे छा, हमेन मेळ छेनी मेळ। छेनी। दारू सिंधी मा वेगे रे हारा। आहो। वायदा बापेरो बाणा गोटाळा। ए, सांभाळ बोडी केरी सासूना, आंग लागी रे सेवा का तोरा। देवानी छेनी रे तारे बोलूया। हमेरा छेनी रे हमारो रे हमेरा। आणू लागिये सेवक तोन। वा। वाली छेनी रे गोरमाटीन। हा। मेळ छेनी हमारोज, हमेन हमारोज। हमेन। बापू, ये कोण आयो तो आवडा मोठो महान इतिहास घडागो। वा, वा। दुसरी वडा कुणसी धर्मी याडी झुंड। देवताळेम जर न लाभे तो एवढी कधी बाजून जो। अरे। कुणी तो याडीरो गोदो पवित्र छ काई देखलन, वर माई जन्मल गोरमाटीन एक सीख, एक नवीन शिकवण देना जो रे। वा, वा, वा। तार गरज छ। आणू लागिये सेवक तोन। वा, वा। वाली छेनी रे गोरमाटीन। हा, हा। मेळ छेनी हमारो हमेन हमारो। हमेन। कारण के छ। हा। आणू लागिये रे सेवक तोन। ए वाली छेनी रे तारे बोलूना। हा। ए आगे रे हमारो रे हमेरा। दारू सिंधी मा वेगे रे हारा। ए बेटा बापेरो बाणा गोकाळा। काई के? दारू सिंधी मा वेगे रे हारा। बेटा बापेरो बणगो काळ। समाळ बोडी केरी सासून। हा, हा। बापू, हमार बेटा छी। वा, वा। बेटी याडीरो मानेनी। हाव रे। बेटा बापेरो मानेनी। मानेनी। अन बोडी सासून समाळन रे केरी, समाळन। रे केरी। अरे कडची दिने से दिने बच्चू थोडी वात तो ठीक छ। वा। आप तो गॅस देरेच रे। हा, हा। चुलो जाते खमत बाजू सळगा केरी बाजू। सळगा। जत्रा मोबाईल पर छोरी, छोरी मोबाईल पर जत्रा याडी रेछ। अन हूँ याडी अतरा मोबाईल पर रिये। वा। बाटी, नूण, बुमला, खोडी, काई खादो, कुण काई बोलो, वतेती वर खबर लिये, वर घटस्फोट करे शिवाय बिचारी दम खावळ खाव, दम खायवाळ। खाव। अरे मार डोकरी वाळी जना मार भेनेन की बेटा। हा। अरे घर में तार डोली जारी छ, आरती वो घर में निकळ लागत छ, मार घर में त्यात मर गई चुकून समजन जो, हा। तारो खरो घर, तारो सासरवास। वा, वा, वा। हाजर काई केर छ? काई केर छ? नखरा जर जापा किदे नी, हा। ई फोन तोन देरी चुकला। हा, वा। आपण कमी छेनी। हा। अरे बेटी पर असे संस्कार करेवाळी छोरी याडी, याडी जन्मगी। आज छोरीशी आपणे संसार जे हाल हेरो छ, वर 100% कारणीभूत याडी आणि वर याडीच छ, बाप कतरा छ मन मालम छेनी, पण याडी जरूर छ, जरूर। कारण केर छ, हा, हा। नेता पुढारी वेगे चातुर। बोला। छेनी होतून केरी कदर। वा, वा, वा। फिरे वदार रूप सकेल। हा, हा। नेता पुढारी छेनी सदेर। हा, हा। छेनी म्हणून गोरमाटीर कदर। छेनी, छेनी। ये तो शिशिम डुबगे छ, वदार पिरे छ। हा, हा। आणि रोक सकन केरेच भिया। वा। समाज बिगड़गो, समाज। बिगड़गो। आज काय गो सेवा भाया, तार मुला तक्रार साभार। हा। पतिव्रता छेनी रे मान। आहो। लोक दुःख रे बोलू साधून। बोल, बोला। ए, बेटा लागे रे वाज बाईन। पतिव्रतान छेनी रे मान, लोक धोकरे भोंदू साजून। हा। अन बेटा जागे रे वाज बाईन। वा, वा। एक भगत येतो हमार समोर। हा। वो छिचापर जन येतो, कच्चे कागद काळ पाट काटे लगाडो। वा, वा, वा। तो कच्चे कागद का बा, हलक पातळ सडक चाली गई। हा, हा। मग लारती कळी, कच्चे गाबेरी माई कला गुद रच, अन ताजा तवाड रच कला। वा, वा, वा। घणे भगत अटॅकेती मर गेले। हा, खा, खा। वो खाव कळजो, वा। बुक्का। है ना, आचो, आचो खाव। हा। त्याच्या छिचापर वच रे। हा। वाज बाईन बेटबेटा त्याचा केवळ भगत हमार समाजे वेगे। वा, वा, वा। ये लट्टावाळ रंग लुटरे छ, रंग। लुटरे छ। भुंदिया जगेन भुंदरे छ। हा। लट्टावाळ जोगी रंग लुटरे छ, रंग। लुटरे छ। लट्टावाळ जोगी छ, लट्टावाळ। जोगी छ। करानी रंग लुटेरो कारभार कधी बंद वेन चाय, बंद वेन चाय। नायका धोतीरी दाढी कटारीचा। नायका पागडीरी पेचे कटारीचा। नायका धोतीरी दाढी कटारीचा। हा, हा। ए नायका धोतीरी पेचे कटारीचा। डोकरा पागडीरी पेचे कटारीचा। कारभारी धोतीरी दाढी कटारीचा। आहा। हमार पंचीकरण, विचार सागर, गरुड पुराण, छो शास्त्र, 18 पुराण, चार वेद, 250 उपनिषद, धर्मग्रंथ, नीती ग्रंथ, छेनी लोक कोरा डोकरी पुचरी छ। वा, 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 वा। कोई तो कोई। धोतीर धडी कतरीच नाही। हा, हा। पागडीरी पेचे कतरीच की हो। वा, वा। आजी कच। काय कर? डोकरा जातीरी सुटी कुणाचा? डोकरा जातीरी सुटी कुणाचा? डोकरा जातीरी सुटी कुणाचा? आहा। हे डोकरा जातीरी सुटी कुणाचा? जमीर सुट्टी कुणाचं की? हा, हा। अरे, वो तो काजळीती काळो कलम छ की वाचे गो, पाणीती पातळो मन छ की कधी वात। वा, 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 वा। अगडीर केस मनक्या रिश्त कधी वात करवे की। पण ये एवढी आईच अब, ये शास्त्र छ हमार। हा, हा। खजिनो छ हमारो। वा, वा। कुबेरो धन छ हमारो। हा, रे। हाजी काय की? काय की? हा? याडी ये धरती पर नाम कहूँ बोले। बाई ये धरती पर नाम कहूँ बोले। बाई ये धरती पर नाम कहूँ बोले। ए बाई ये धरती पर नाम कहूँ बोले। बाई ये आदो मुओ आदो जीवतो बोले। बाई ये आदो मुओ आदो जीवतो बोले। बाई ये आदो मुओ आदो जीवतो बोले। ए बाई ये आदो मुओ आदो जीवतो बोले। ए नायक, ए नसाबी, ए हसाबी। आहो। ए लावा लष्कर चलो टांडे मेरो, मर्द माटी, ए रंजा गबरू। हा, हा। तो परबारो कोडा छ। वा, वा। नायक हे धरती पर नानक्या उभो छ। हा। आदो मुओ, आदो जीवतो उभो छ। वा, वा, वा। हा? हाजी कच। काय का? ए बापू रे बना दूधेरो छोरा मोटो वेरो ना। ए बापू रे बना दूधेरो छोरा मोटो वेरो ना। बापू रे बना दूधेरो छोरा मोटो वेरो ना। ए बापू रे बना नायकेर तांडेर नायकण पोळी पवच, बना तेलेर मांडा पवच। हा। आदो मुओ आदो जीवतो छ। वा, वा। कशी कशी वाते छ। हा, हा। मग तो छुटरी कोणती आहे तुम्ही छुटरी? कोनी। खरं केर छ। हा, हा। खरं केर छ। वा, वा। बाई ये उपारे देशेती 12 फुट आयता। उपरेर देशेती 12 फुट आये, चार खड खागे, चार पाणी पीगे, चार निरंकार गे कच। वा, वा। चार खादेस कोनी कच। हा। अब बोले सर्व आखरी मंदिर में तमार हम इच्छा पूर्ण किदे छा। हा, हा। अब हमें छुट्टी लागून और घरी जरो छा। सन्माननीय आता यूट्यूब चॅनल मार प्रेम स्नेही जे मशहूर आणि लोकप्रिय कलाकार छ, जे अनेक सिनेमार में जे अनेक कलाकृती प्रसिद्ध छ आणि गोरमाटी समाजेर भूषण छ, ऊ तमार तांडेर में आयो। म व्यक्तिशः ओन आचे प्रकारेती ओळखू छू। अनेक दाडेती ओर कार्यक्रमेर हम फॅन छा, ओर कला आछ, ओर क्वालिटी आछ आणि क्वालिटी कलार जोरे पर एक समाजेर संस्कृती, सभ्यता, गोर गावण्यार वात ओर किलकारी। गोर गावण्यार किलकारी सात समुद्र पार पूरा विश्व में फेराव काम करो छ। हा। अति आदरणीय सन्माननीय अमर बंजारा मनपूर्वक आभार व्यक्त करू छू, कोटी कोटी धन्यवाद दू छू। आणि हाईच तमारो YouTube channel Amar Banjara super duper वे चाय, अस म भगवान चरणी प्रार्थना करू छू। आणि अब एके मिनिट में कार्यक्रम हम समाप्त करून तमार रजा ले, रजा। काय केर छ? हा। ए सेवा भाया। वा, वा। तार नगा हमा पर जाय, हमा। खरं केर छ। हा। आणू लागो रे, सेवक तोन आणू रे लागो सेवा। ढोर चरायो। जंगलेमा बास रे। देवळे बंद करणार। वा, वा, वा। सेवा भाया योद्धा। हा, हा। अरे, एक जुने जुने लोक गीत लच। वा, वा। भजन सांभळो मग। हा। मग मालम छे, मग इतिहास सेवा भाया वाचा कोणती प्रामाणिकपणे केरो छू। पण जे डोकरा के कधी कधी वाचन मिळो, काय के ढाल पटा सोबतेन लेरो, हा। गुलाब खानेन भेटेन जारो। लढेन जारो। कसेन सेवा पागडी मान देवळे मसार बेसत। हा, हा। सेवाभायारो चरित्र एवढा योद्धाचा, सेवाभायार पुतळा चौके चौकेम छे। हा, हा। चांदनी दिल्लीती गल्ली तोणी सेवाभायार एक रोल मॉडेल देशेर माई भारत छे। वो बामण बण्या उलटो पलटो के जमीन माई। सेवालाल महाराज धुळेर शिरा बनायो। वा, वा। सेवालाल महाराज पारी छोरी वेतडू जीवतो किदो। हा, हा। सेवालाल महाराज काकरीर झाड बजायो। वा रे वा। दिल का लेकर एक तारा गाता जाए बंजारा, सेवा भाया क्यो। हा। धुळेर सिरा केतो सेवा भाया काई क्यो। हा, हा। पण सिरार कमाई खाओ छो, गोरमाटी मन बेटोर कमाई खाओ, खेतेर जमीन सीना चीर नाको। वा, वा। असे प्रकारे कडाव प्रसाद खायला लागो। काई का सेवा भाया? हा, हा। काकरीर झाड, अरे दिलो तार थोडो प्रेमेरो, वरकच गीतगावाळो गोरमाटी छ। वा, वा। आणि जगेर माई गायवाळो फक्त गोरमाटीन केच, दुसरेन की कोनी, दुसरेन के? कोनी। पाणीरो सुद्धा भोग लागच रे। वा, वा। तर तमार आत्मा जर पवित्र हेणो, हा, हा। तो तमार आत्मारो भोग, वा, वा। ई घेती सुद्धा पवित्र छ। वा, वा, वा। आणि ओरो भोग लगाडो, ओरो भोग। कारण की हम का छा? हा। बापू तारो दर्शन ले सारू आयो छूं। हा, हा, हा। बापू तारो दर्शन ले सारू आयो छूं। बापू तारो दर्शन ले सारू आयो छूं। ए तारो दर्शन ले सारू आयो छूं। ए अभिमानेरो नारळ फोडे सारू आयो छूं। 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 अहंकारेरी उदबत्ती बाळे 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 सारू आयो छूं। काई पडतो देव मोठा? हा। मनेर माई विकार छ, नारळ फोडरे छो। वा, वा, वा। अरे फोडेर वो तो अभिमानेर नारळ फोड। फोड, फोड। बाळेर वो तो अहंकारेर उदबत्ती बाळ। हा, हा। भाव भक्तिरो फूल मेल द। वा। वेगो भजन, वेगो कीर्तन, वेगो। वा। सारी तारो जन्मो जन्म उद्धार वेगो। कारण केर छ? हा, हा। जीत चुके सारे संसार को, जीते जिनी सताती मन की शंका। वा, वा। अरे सच्चा विजेता वही है जो जीते मन की लंका, मन की लंका। देवेर मुंडा फोडेर तो अभिमानेर नारळ फोडो, वा। अहंकारेर उदबत्ती बाळो, भाव भक्तिरो फूल चढावो। जरा एक बाई कच, कुणसे पाणीची देवा धोयेची बाई। कुणसे पाणीची देवा धोयेची बाई। कुणसे पाणीची देवा धोयेची बाई। हे कुणसे पाणीची देवा धोयेची बाई। ए कुणासी जेती जागा भेटेची बाई। कुणासी जेती जागा भेटेची बाई। कुणासी जेती जागा भेटेची बाई। आहा। हे कुणासी जेती जागा भेटेची बाई। अकरा बार विचारे, हूँ ताकत रान, हूँ बाई की कुणसे पाणीती देव धोयेची? बाई। कुणसे पाणीती देवेर अभिषेक करीची? बाई। कुणसे गोबरेती जागा लिपेची? बाई। कुणसे झाडूती जागा झाडेची बाई। कुणसे जमीती जागा जागेची बाई। कुणसे झाडूती जागा झाडेची बाई। हे कुणसे झाडूती जागा झाडेची बाई। गोबर कुणसो छ? उ देवेरो तीर्थ अमृत करी जको अभिषेक करी जको पाणी कुणसो छ? हा। उ झाडेरो झाडू कुणसो छ? वा, वा, वा। ये पंच महाभूत पंचीकरण हमार शरीर की। हा। वो से डोकरी की। वा, वा। मन पवित्र जर वेगो। हा, हा। पवित्र अंतःकरणेरो मनेरो झाडूतीच तारी मनेर कचरो काढे। वा, वा, वा। बुद्धिरो पवित्र पाणीतीच देव धोयेर छ। हा। आणि काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ, अहंकार, दबाय, सर्व सद्बुद्धी, सर्व विकार कर करताने वा। करेल छ। हा। अशी पद्धतीने गीत गावस गीत। गावस। कारण केर छ बापू, ये सात तारी कुशाग्र बुद्धिमत्ता आणि तार समाधि देणगी इसे तारच, तारच। तारो नाम बडगो सेवा भाऊ। ओन झेर पचायो, पारेचोर वेतडू जीवतो कीदो, असे नाना प्रकारे चमत्कार तो कीदो। वा, वा, वा। कारण केर छ। हा, हा। तो नाम हे बडगो सेवा जय सेवालाल। रहेगा बाग तो फूल फिर खिलेंगे, रहेगी जिंदगी तो हम बार बार मिलेंगे। मिलेंगे। ये कार्यक्रम करेवाळे बहुत सुंदर कार्यक्रम, श्राद्ध सोहळा, ये मृत्यु महोत्सव असो कार्यक्रम लिदे। हमार वेडी वाकडी शब्देर माईती, तमार सेवा करतो वाळा काही शब्द बोबडी बोली माई, तमार पदरेर माई वळे सळे, तमेन खटकी हणो, तमार विचार, तमार संसद विवेक बुद्धीन झकझोर नाकी हणो, तो तमार एक बालक समजताणी, वेळे माईती वेळ काढताणी, एक दुसरा हजार माईती म जन्म, पुनर्जन्म हे जसे पद्धतीती म तमार मना आयो। कदाचित सेवा घडायेर मार नसीबेम र करताणी म भगवान मन पुनर्जन्म दियो जे पद्धतीती तमार सेवा म हुबो कीदो। कोटि कोटि धन्यवाद छो परमपिता परमेश्वर, तमार आशीर्वादेरो म उपकार पोषित मानताणी आज कार्यक्रम पूर्ण विराम दूचू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। गुरुजी भजने पर सुभाष धारवाडे 1000 रुपया, वैभव विनायक चव्हाण 101 रुपया, गंगाराम भिकू राठोड 21 रुपया, शंकर नायक 51 रुपया, ज्ञानेश्वर